महान परमेश्वर प्रभु यीशु ख्रीष्ट केर मधुर नाम में अपने मन के यीशु सहाय जना थी और स्वागत जना थी इस बिहान के समय में जे अपने मना सुंदर समय देना और सुंदर इस समय में परमेश्वर संगे समय बीते के लिए समय पात हैं और बातचीत करे के लिए समय पात हैं। परमेश्वर अपने मन के जीवन में बहुत ऐत कर आशीष करत है, ओकर लगिन से हमनी हार्दिक धन्यवाद देला और धन्यवाद देला। आज हमनी के एक दिन फिर से जोड़ दे हैं। परमेश्वर हमनी के प्रतिदिन में अर्थात दिन ब दिन हमनी के में बढ़ाते जाते, उकर में दुईटा इच्छा रहेला, एकटा मानुष के इच्छा रहेला, एकटा परमेश्वर के इच्छा रहेला। अर्थात हमनी के मांसो के इच्छा और आत्मा के इच्छा, वो दुयो इच्छाटा के पूर करे के लगिन से हमनी के एक दिन बढ़ेला। तो आज भी हमनी के परमेश्वर एकटा दिन के दे है और वो दिन के हमनी याद करा थी। आशा करा थी अपने मन इस वचन मन के सुना था और पढ़ा था और एक दूसरे के भी शेयर करा था, बता था कि आज परमेश्वर के वचन किस प्रकार सुनाए जाते सके। तो आवा परमेश्वर के धन्यवाद हो, परमेश्वर के स्तुति हो, आज हमने के सुंदर समय दे है। इस समय हमने वचन देखबोई जैसन लिखा थे मती 2 अध्याय 30 पद। तोहर मूड़ केर केसो सब गिना है। धन्यवाद हो परमेश्वर के वचन। और एक बार कहा था तोहर मूड़ केर केसो के सब गिना है। ई वचन उस समय के रही के जिस समय निकी हमनी डायरेक्ट के कर से लगे। हमनी के जखन बाइबल के अध्ययन करबो या बाइबल के पढ़बो होले गम पबो, हमनी डायरेक्ट के किया है, हमनी के डराइला। आज यहाँ हाँ संपूर्ण वचन के देखबो होले लिखा है जे हमनी उ सब के डराइला जे सब निकी हमनी के शरीर में आघात करेना, हमनी के दुख पहुंचाना, उ सब के डराइला। लेकिन यहाँ परमेश्वर कहा थे कि उके डरावा जे निकी घात करके नारक में गिरा दिल, उके डरावा। और इके ना भूलबा कि परमेश्वर कहा थे तो हर मुड़ के चूल के गिन के रखे, केस के गिन के रखे। अर्थात हमार परमेश्वर जे हमनी के बना है बिना ख्याल नहीं रखे हुए नहीं बना है, हमने के ख्याल रखे, हमने के याद करे। आज मोय बंद नहीं को तो मोर हर एक चीज, मोर गौर से लेकर चूल तक वो पूरा डिटेल्स के जानेला, पूरा वस्तु के जानेला, कारण वो अपन हाथ से सृष्टि कई है। और इके देखे के लिए जब होले यिर्मयाह के पत्री, यिर्मयाह के किताब 1 अध्याय में हमने जखन पढ़ीला कहा थे हमने के गर्भ में आवे से पहले परमेश्वर हमने के योजना बनाईला, वो हमने के आकृति देला और हमने पृथ्वी में आए के का करबो सके बता है। तो परमेश्वर टेन कोनो बात छिपल नहीं के, हमने कोनो वस्तु के लुकाई के कार्य नहीं परबो, जे कुछ करबो परमेश्वर के जानी। होइक परे हमने एक दूसरे संगे लुकाबो, मोर माँ मोय जे के करा तो नहीं देख पाते, मोर भाई नहीं देख पाते, लेकिन याद रखबो परमेश्वर देखा थे। और परमेश्वर कही मत तोर मुड़ के चुल के वो हिसाब करो, अर्थात कितना टा झाड़ा थे वो खो जाने ला परमेश्वर। तो वो महान परमेश्वर के हमने के धन्यवाद दे गए, वो महान परमेश्वर के सन्मुख जाए गए और उकर महिमा करे गए। परमेश्वर पिता इस वचन से अपने मन के बहुत बहुत आशीष करो। धन्यवाद।